हमन जाथन एडमिशन करवाए। मौसम देख सर, पानी अतका गिरत हे ना, अभी रुका कहे तो रुकिस हे, भगवान ला मनाए तो रुकिस कह देवा। अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है। कॉलेज जाबो, एडमिशन होई। जैसे कि आप मन ला बता रहे हैं, ये जा रहे संगवारी हो, जैसे आंगनबाड़ी में भर्ती होत नहीं, तैसने भी जा रहे भर्ती होए हे। अउ वहाँ का दहा अलग बढ़िया खाए पिए दिही लगा के। हाँ, देख कड़का बाय, जबर जबर परवा मन देमा बैठे हे, देखुन पढ़े आए हे बेचारा मन। अरे रे अरे बन जाए ना कहीं कोई अफसाना। चंद्रहासिनी मैया की जय। चंद्रहासिनी मैया की जय। क्या मौसम आया है, पागलपन छाया है, कोई तो जादू। हे, लुकु लुकु। त देखा संगवारी हो, मैं बबा कस दिखत हाँ। पूरा पगड़ी बांधे हाँ। अउ मैं निकल चुके संगवारी हो घर से, काबर कि आज डोली हा जात हे कहाँ, एडमिशन होए कॉलेज जाही संगवारी हो, जैसे कि वो हा अभी 12वीं मा, 12वीं मा कतका लइस, 46, 47 से कुछ लइस, बायो मा रहिस संगवारी हो। तो ओला हमन भर्ती करे जात हन एडमिशन मा, मतलब एडमिशन होए जात हन, होए नहीं, एडमिशन करवाए जात हन। मैं हा कहाँ, ओला अभी नहीं बताऊँ, कहाँ है तेला अभी नहीं बताऊँ। जैसे कि ओहा 10वीं मा जनरल प्रमोशन मा पास हो रहिस शायद, सुने हँव मैं खाली अइसने, लेकिन बायो मा 12वीं मा बढ़िया पास होइस। हमन जात हन एडमिशन करवाए। मौसम देख सर, पानी अतका गिरत हे ना, अभी रुका कहे तो रुकिस हे, भगवान ला मनाए तो रुकिस कह देवा। अउ फिर गिरही पानी, लेकिन जाबो, लेकिन जाबोच। त आप मन पूरा रास्ता में बने रहा। अउ मोर वीडियो में अभी नहीं आथे, कुछ प्रॉब्लम की वजह से शायद आप मन के पास वीडियो नहीं पहुँच पाथे, तो सब्सक्राइब करा, एक अनसब्सक्राइब करा, अउ बेल आइकन दबा के हो दबावा, त वीडियो में तुमन के पास पहुँची। चला बड़ा वीडियो के आगे को थोड़ा तो उतना संगवारी हो तो मैं बीच में सदा गोठियात हँव, त आप मन नहीं समझ पा, समझ जहा लेवा। चला भाई, के बड़ा सा वीडियो आगे। अरे रे अरे बन जाए ना कहीं कोई अफसाना। चूल्हे में चिंगारी, सर पे एक्शन, बदन पे कपड़े तब जिंदगी मस्त, अब समंदर पार से बोले बस। हे संगवारी मन ला राम राम, जय जोहार। त संगवारी हो, हमन के नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे। त संगवारी हो, आज मैं जात हाँ कॉलेज में एडमिशन लेहे, अउ कहाँ जात हाँ एला तो अभी आप मन ला नहीं दिखाऊँ। ओती रास्ता में मिलना तोला आराम से। कोन ला मिलबे? ले भाई, रख फोन। का होगे? कोन ला मिलिया का होतस? ओती दोस्त है, दोस्त है। दांत ला तोड़ दहा, समझे तो। कहाँ जाबो? कॉलेज जाबो, एडमिशन होई। जैसे कि आप मन ला बता रहे हैं, ये जा रहे संगवारी हो, जैसे आंगनबाड़ी में भर्ती होत नहीं, तैसने भी जा रहे भर्ती होए हे। अउ वहाँ का दहा अलग बढ़िया खाए पिए दिही लगा के। खाए पिए नहीं दे संगवारी हो, आंगनबाड़ी थोरे कि सरकारी स्कूल थोरे। त बने रहा संगवारी हो, रोड में मिलथन। हाँ, बाय। न सर पे पल्लू डाले, ना मुझसे शर्माए, ना धीरे धीरे बोले, ना चूड़ी खनकाए। त संगवारी हो, हमन पहुंच गए हन कहाँ, आप मन नहीं बताऊँ अभी। अभी फोटोकॉपी करवाए के होती होती, फोटोकॉपी करवाए के हावय, तहाँ ले भर्ती हो जाबो। अउ डोली है ना है, अब शायद वीडियो वीडियो बनाई कि नहीं बनाई पता नहीं, काबर कॉलेज वॉलेज में भर्ती हो, थोड़ा पढ़ाई पे ध्यान दे घर के मन, लेकिन बोलिया बनाओ ना आके नहीं है, तुमन बोलिया वाला मैसेज कमेंट ना पूरा बोलिया। वादों से अपने मुकरता नहीं, मरने से मैं कभी डरता नहीं। हाँ। तो देखा संगवारी, श्री शंकराचार्य कला विज्ञान एवं वाणिज्य महाविद्यालय डभरा कहाथे। ददा, जबर नाम है वो। अउ यहाँ जाही डोली हा पढ़े। पढ़े अउ ना, यहाँ भात साग बनाए घलक व्यवस्था बनात हे, सब एमन ला भात साग भी मिलही। नहीं? हाँ, हाँ। अब सरकार तो अतका कर सकत महू गा। हाँ, देख कड़का बाय, जबर जबर परवा मन देमा बैठे हे, देखुन पढ़े आए हे बेचारा मन। चलो, चलो, चलो। संगवारी हो, ले दे के, मतलब, एडमिशन होइस हे। अउ ये दे, अब हमन जाबो कहाँ? चंदरपुर। चंदरपुर जाबो, वीडियो शूट बनाए अउ पूजा वूजा करे। चंद्रहासिनी मैया का जाबो संगवारी हो, आप मन पूरा वीडियो में बने रहिहा ना, हई। तो चंद्रहासिनी मैया के दर्शन कराबो आप मन ला। अउ नरियर ले लेवा, ओकर नाम से फोराव इत्ती तुमन। हाँ, चला फिर रास्ता में बने रहा आप मन। चल चंदरपुर जाबो गा भैया, चंद्रहासिनी माता के दरस करियाबो ना। दे दे चंद्रहास। ए संगवारी हो, देखा मोर घर, नवा घर ले हा 3 करोड़ में ला। पोंछ के, पोंछ के बने मुँह कान ला। आय, तो संगवारी हो, बहुत मजे दे पिरात हवय। गोली वा भेजा मोर करा, गोली वा। अउ आगे हन चंद्रहासिनी मैया दर्शन करे चंदरपुर। बहुत दूर, कतना किलोमीटर पड़िस होही हमन ला, कम से कम डभरा से हमन ला पड़िस हे 30-35 पड़े हे लगभग, अइसे पड़े हे। अउ आए ना, दर्शन वर्शन करबो, बाकी आप मन पूरा वीडियो में बने रहा, नहीं डोली? हाँ, बने रहा, बहुत मजा ही दर्शन वा करबो। सजी का स्टाफ है मिलवा। अभी बड़ मजा करबो, चंदरपुर में पूजा उजा करबो भगवान के। हाँ। अरे ओकर बाद फिर रास्ता में अपन सेटिंग में गोठियाता है। तो सामान ले डारे। हाँ, ये माता में दही में क्या? पूजा करके आबो। सब देखो खाए पीते। चल चंदरपुर जाबो गा भैया, चंद्रहासिनी माता के दरस करियाबो ना। चंद्रहासिनी मैया की जय। चंद्रहासिनी मैया की जय। बजरंग बली की जय। अउ गणपति बप्पा मोरिया। जिस तरह की मेरी मेहनत चल रही है ना दोस्त, उसे देखकर अब मुझे भी यकीन हो गया कि ये साल 2023 मेरी गरीबी का आखिरी साल होगा। संगवारी हो, देखा था काली माता ले दे, काली माता देखा दद्दा, पूरा दे घेंच ला काट दे, पूरा खूने खून हो गए दे। संगवारी हो, हमन मंदिर पहुंच गे हन, ऊपर दर्शन करे जाबो अभी के नियन। अउ एक ना होथे एकर फोटो शूट, जहाँ जहाँ जाथे वहाँ वहाँ फैन के ढेर लग जाथे, नहीं अमर भाई? तो कुछ बोलना चाहत हस? मैं का बोलहां, अभी तो भैया के सब दोस्त यार कस लागत हवय, उसमें फोटो खिंचा रहे सब झिन। अउ नवरात्रि में ना बहुत भीड़ रथे संगवारी हो। हाँ। आप मन भी आहा ता चंदरपुर, हाँ। चंदरपुर। सीधा। भागा भागा बोल दिया। साधन तेरा कच्चा है जब तक प्रभु पर विश्वास नहीं। मंजिल कर पाना है क्या जब दीपक में प्रकाश नहीं। शीतल कर शीतला दाई, होगे हे बड़ करलाई। माफ कर देना महादेव, अगर अनजाने में किसी का दिल दुखाया हो। मेरे हिस्से की खुशियाँ भी उसके नाम कर देना, जिसकी आंखों में मेरे वजह से आंसू आया हो। हे। लुकु लुकु, तो संगवारी मन ला राम राम। जय जोहार। त संगवारी हो, एकरा अभी देखा था शंकर भगवान पार्वती, एक तरफ शंकर भगवान, एक तरफ पार्वती, नंदी बैला हावय अउ एक तरफ शेर हावय। एला बनाए में बहुत दिन लगिस। चंदरपुर पूरा मतलब घूमत हन दे। पहली भी मैं एक ठो ब्लॉग देखे रहा, जेला 1-1.5 लाख शायद आप मन भी पहुँचाए रहा, जेला 4-5 लाख पहुँचावा आप मन। अउ आप मन भी घूमे दर्शन करे आवा, बढ़िया मस्त। अउ जय माता दी। जय माता दी। है खूबसूरत ये पल, सब कुछ रहा है बदल। शाबाश बेटा। सपने हकीकत में जो ढल रहे। संगवारी हो, हमन आ गे हन बीचतरिया म वीडियो बनाए ला। त ओह जात हे मुँह कान धोए, अउ हमन ए जगह हवन, अब आली मुँह धो के। तेकर ला शूटिंग करबो दाना थोर मुहुर, तेकर ला डोंगा चघबो संगवारी हो, डोंगा बड़ मजा आही। आ देखा धोती, कसना अंधियारे हे। मैं ऐसे करके डाक दा।